कर्तव्यं दैवमान्यहम् कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते उत्तिष्ठ नरकार्दूल कर्तव्यं दैवमान्यहम् उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्यं मङ्गलं कुरु समस्त जगदारे रक्षो विहारिणी मनोहर दिव्यमूर्ते श्री स्वामिनिश्चितजनप्रदानशीले श्रीवेङ्कटेशदयिते तव सुप्रभातम् अरविन्दलोचने भवतु प्रसन्नमुखचन्द्रमण्डले विधिशङ्करेन्द्र विरक्षिते विरशैलनाथदयिते दयानिधे अद्रादिभक्तहृदयः समुपाससन्ध्या आकाशसिन्धुकमलानि मनोहराणि पादाय पादयुगमर्चयतं प्रबन्धः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पंचाननाब्जवसन्मुखवासवाद्या त्रैविक्रमादिशैलं विरुदास्वरन्ति पाषाणयुगरजवासुद्धिमाराः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् ईशस्प्रफुल्लसरसीयुगनारिकेलभूतद्रुमादिषु मनोहर पालिकानाम् आवादिमन्मरिलस्तगितज्जगन्धैः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् उन्मील्यनेत्रयुगमुत्तमञ्जरस्पाः गात्रावशिष्टकदलीपरपायसानि भुक्त्वा सलीलमदकेलिसुता पठन्ति शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् तन्त्रे प्रकर्ष मधुरस्मरया विभज्य गायत्यनन्तसरितं तव नारदोऽपि भाषा समस्तसकृतरसारम्यहम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् भृङ्गावली च मकरन्दरसानुचित्रा शृङ्गारगीतनिरनैः सरसेवनाय निर्यातुमात्रसरसी कालोदयेभ्यः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् घोषागणेन वरदन्ति विमध्यमाने घोषायेषु प्रतिविन्दितदीर्घघोषाः रोषात्तैर्जगदेवपश्च कुम्भः शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् पत्ने कविन्द्रसरवर्तकटारिवृताः अर्तुं श्रियं तु वलयस्य निरान्तरस्या पेरीतिता कविकविकविदीर्घनादम् शेषाद्रिशेखर विभो तव सुप्रभातम् श्रीमन्तमीष्टवरदाकिरतोलबन्धो श्री श्री शिवासजगदेकदयैकसिन्धो श्रीदेवता गृहकुलान्तरदिव्यमूर्ते श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीस्वामि पुष्करिणीवाप्तमनिर्मलाङ्गाः श्रीयोतिनो हरिर्धनं जनाद्या वारे वसति वरवेत्र फलोत्तमाङ्गा श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् श्रीशेषशैलगरुडाचल वेङ्कटाद्रिनारायणाद्रिवृषभाद्रिविषाद्रिमुख्याम् आद्यां तदीयवसरे हृदयमवदन्ति श्रीवेङ्कटाचलपदे तव सुप्रभातम् सेवापराधिमधुरेश सुरानुधर्मनाक्षो उदाहरणपदानिनादा पत्ताञ्जलि प्रगजत् जगदीश्वरेशा
Sabbe
सर्वैर्नवोर्वै
सर्व
दक्षिणे पार्श्वे सकाब्दे अस्मिन् वर्तमाने हरकार्ये पर्ववासि सम्पद्राणां मध्ये स्वस्ति श्रीदानि मङ्गल स्वपकृतनाम संवत्सरे उत्तरायणे वसन्तऋतो मेषमासे कृष्णपक्षे नवम्यां सुपतितो वासरः वासरस्तु ऋतुवासरयुक्तायां श्रवणनक्षत्रयुक्तायां श्रीविष्णुयोगविष्णुकरण एवं गुणसकलविशेषविशिष्टायाम् अस्यां नवम्यां सुपतितो अस्य यजमानसगोत्रोद्भवस्य पञ्चमुखजयमादिस्य वटकृष्णनामाङ्कितस्य पञ्चमुखजयमादिचैत्रकृष्णनामाङ्कितस्य नन्दगोपालगोत्रोद्भवस्य पुनरुद्धनक्षत्रस्य गोदण्डरामनामदेस्य स्वाधीनक्षत्रे तुलाराजातः पुनरुद्धनक्षत्रे सिन्धुरैनमदेस्य सदविषानक्षत्रे कुम्भराजातः शर्मणादिनम्याः अस्मिदीनक्षत्रे मेषराजातः साधनानम्याः पूर्वभूमिनक्षत्रे श्रीवत्सन्नमदेस्य आश्लेषा चित्रकला राजेशगन्नमदेस्य कृत्तिका नक्षत्रेश्वराज अस्मिदीनम्याः मघानक्षत्रे हिमराजस्य विदेशरामनमदेस्य मघानक्षत्रे हिमराजस्य तिरुकुमारनमदेस्य मघानक्षत्रे हिमराजस्य माणिदीनम्याः अयोजमानसंसारकुर्बाणः आश्लेषा चित्रकला राधाकृष्णनमदेस्य महीश्वरशबरमणिनम्याः रेवतीनक्षत्रे हिंसागन्नमदेस्य स्वाधीनक्षत्रे दक्षिणीनम्याः श्री महागणपतिरङ्गकटेशमानस्य व्यापारद्वारा उद्योगद्वारा राजद्वारा सकलकार्यानुप्रदत्यर्थं
Para
नारायणवरो दत्तं दत्तं नारायणं परः यस्य किञ्चित् जगत् सर्वं दृश्यते श्रूयते विवा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः आनन्दमव्ययं गमिकं समुद्रेशं विश्वसम्भवम् पद्मकोशप्रतीकाशं हृदयं जाप्यतो अतो नित्याविदस्यान्ते आध्यामवरितिष्ठते शालमालाकुलं विश्वस्यायतनं महते चन्द्रदकं शिलाविस्तुलं भक्त्या दोषचन्निभम् अस्यान्ते सुदरकं सूक्ष्मं तस्मै सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानन्ये विश्वाचेर्विश्वतोमुखः स्वप्रभक्तिपदन्तिष्ठन्नाहारमदरकवे सन्दापयति स्वन्देकमापादकलमस्तकम् तस्य मध्ये वह्निशिखानीयोऽभ्व व्यवस्थितः स्वब्रह्मस्वभिवक्तेन्द्रस्तोक्षरपरमस्वरा जगं सत्यं परं ब्रह्म वरुणं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हिरण्यवर्णां विष्णोर्नुवं वीर्याणि प्रबोधं यत्पार्थिवानि ममे रचामं धियो योऽस्तवाय दत्तनगं सदस्तमुदक्रवाणं त्रेदोर्गाय विष्णोरनागमधि विष्णोप्रकमलविष्णोत्रेभ्यो विष्णोद्रुमधिवैष्णवमधि विष्णवे त्वां तदर्थं प्रियमभिवादो हस्यान्नरो यत्र देवयभो वदन्ति पुरक्रमस्य सगबन्धुरिक्ता विष्णोपदे परमेव सौत्सः तदकृष्णस्तभवे वीर्याय मृगोणहीनं सुजलोगिरिष्टाः यस्यारिडत्रिडविक्रमणेषु अधिक्रियं निभवनानि विश्वाः ततोपाययातनुवा मृगानानते महित्वमन्वस्नुवन्ति वेदेवि सरददेवदव्या विष्णो देवत्वं परमस्य वित्से विचक्रमे हृदयेकां चेत्ताय विष्णोर्मन्धेतभक्त्यं प्रयासवास्य कीलयोजनासः पुरक्षतिकं सुतनिवासकाराम् वृद्धेव पृथिवीमेधयेतां विचक्रमे सदत्यशं महित्वा प्रविष्टरस्य धवसस्तवीयान् प्रेणव्यज्ञस्य कविरस्य नाम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतध्वजा चन्द्राविरण्ये लक्ष्मे विष्णुराधवेदो मगामः मावरजातवेदो लक्ष्मीमनवगामिनी यस्याविरण्यमिन्द्रे उभैनुमां देवसगकीर्तिक्षमणिनाथगा शुक्तिभाषामलां ज्येष्ठामलक्ष्मीं विष्णुभक्तन्यकोरोत्येषा नाथकसूया ममोदा विष्टम्बोदिवो धरुणपृथिव्या हस्येषा न जगतो विष्णुभक्ति तन्नो नीला प्रचोदयात् ॐ श्रीभूसत्यै च विद्महे विष्णुभक्ति च धीमहि तन्नो नीला प्रचोदयात् जातवेदसे गुणवामभो मम जाति यतो नितः विवेकः सनपरिषदुर्भ्याणि विश्वानावे वसन्तं दरितात्यग्निः ताम् अग्निवर्णां ज्वलन्तीं वैरोजनीं कर्मफलेषु शुष्काः दुर्गा देवी गं शरणमहं प्रपद्ये सुदरसदरसे नमः अग्ने त्वं पादयानव्यो अस्मान् स्वस्ति किरति दुर्गाणि विश्वाः योश्च भक्त्येव गलान उर्वे भवातोकाय तनयाय सय्याः विश्वामिनो दुर्गवा जातवे यज्ञं वक्तु
धियावसु चोदयित्री सुहृदानां चेदं दीसुमदीनां यज्ञं तदे सरस्वती महोहर्णः सरस्वती प्रचेदयति केतुना धियो विश्वाविराजति ॐ वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् ॐ वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि शन्नो मित्रः संवरुणः शन्न इन्द्रो बृहस्पतिः नमो ब्रह्मणे त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि रथं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवद अवधु माम् अवद्वक्तार ॐ शान्ति सन्नो मित्रः संवरणः शन्नो भवद्वर्यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुद्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशो प्रथमवादिश सत्यमवादिशो ब्रह्मावामेद तद्वक्तारमावी आवीन्माम् आवीद्वक्तारो ॐ शान्तिः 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 शगना भवतु सगणो भुनक्तु सगवीर्यं करवावहै तेजस्विनामधीतमस्तमा विद्विषावगे ॐ शान्तिः ॐ नमो वाचे याचोदिता याचानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो वाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपतिभ्यो मामामृषयो मन्त्रकृत मन्त्रपतय पराधर्मागमृषेन् मन्त्रकृत मन्त्रपते पराधावैश्वदेवीं वादमुद्यासकम् शिवामदत्ताद्युक्तान् देवेभ्यः सर्वमेद्यौ सर्वपृथिवी सर्वविश्वमिदं जगत् सर्वचन्द्रस्वसूर्यस्य सर्वब्रह्म प्रजापते भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये दुवस्तरणमहं हृदा एव सोनां भूयासं प्राणापानो मृत्योर्मापादं प्राणापानो मा महादृष्टं वधमनिष्ये वदजनिष्ये वदवक्ष्यामि वदवदिष्यामि वदवदें देवेभ्यो वाचमुद्यासं सुदृढे देवी स्वस्तिरत्नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगादवेडजन् सन्नोऽस्तुद्वदे सञ्चदुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
ஸ்ரீவத்சம் என்று சொல்லக்கூடிய மகாலட்சுமி வலது பக்கத்தில் இருக்கிறார். மகாலட்சுமி தாயாருக்கும் இப்பொழுது அபிஷேகமானது நடந்து வருகிறது. मनसर्का ममागोडिम्बाजप्रत्यवधीमहे मधुनां कृपवन्नस्य महिष्यीयदां यतभा श्रियं वाहय मे कुले मातरं पद्ममालिनी निजदेवी मातरस्य श्रियं वाहय मे कुले सूर्यामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः चन्द्रामिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः यस्यां हिरण्यं प्रबोधं गावो दास्यो स्वाहा
कैंकर्यपदानां क्षेमस्थैर्यवीर्यविजय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् अस्मिन् दिने श्रीवारिधि वेङ्कटाचलपति स्वामिने महामृदुवासरे विशेष त्रिवाराधसमये द्वादशनाममध्ये ओम श्री केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः श्रीये नमः तृतीये नमः पवित्रे नमः ब्रह्मदायिनी नमः अरण्ये नमः पौष्णे नमः चौणे नमः मध्ये नमः श्रीदेवी पद्मावती समेत प्रसन्न वेंकटेश्वर स्वामिने नमः वेदोक्तमन्त्र पुष्पाणि समर्पयामि साधिकरणाय
तीर्थपादाय नमः वेदवेद्याय नमः दयानिधे नमः सर्वतीर्थात्मकाय सर्वग्रह रूपिणे नमः परात्राय नमः श्रीये नमः धृते नमः पौत्रे नमः प्रमोदारण्ये नमः अरण्ये पौट्ने क्षौण्यमत्ये नमः अस्य जवानस्य सर्वाभिष्ट सर्वानुकूलसिद्धिरस्तु वज्रशरीरसिद्धिरस्तु पाद्यं